बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सिरके पावर्ड बाय सुपीरियर सिल्क। अब बारी बा 8वां जिला के। अब मंच पर उतर रहल बाड़न ऊ जिनका के पवन सिंह जी के मीठी आवाज आपन पसंदीदा गायक बनौले बा। देखे के ई बा कि का ई पवन सिंह जी के गाना के उतना ही मिठास से निभा पाई है कि ना। तो जोरदार ताली के साथ स्वागत करिए जिला गोरखपुर के छैला जितेंद्र सिंह अंशु के। कमरिया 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 करे लपालप लॉलीपॉप लागेलू। कमरिया करे लपालप लॉलीपॉप लागेलू। तू लगावलू जब लिपस्टिक हिलेला आरा डिस्टिक। तू लगावलू जब लिपस्टिक हिलेला आरा डिस्टिक। जिला टॉप लागेलू हो जिला टॉप लागेलू। कमरिया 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 करे लपालप लॉलीपॉप लागेलू। कमरिया करे लपालप लॉलीपॉप लागेलू। गोरखपुर देवरिया में तो हर भूख रहेला साटा साटा साटा। कलिया पे बलिया हिले मुस्की पहिले लटाटा। गोरखपुर देवरिया में तो हर भूख रहेला साटा। पहिरालू तू जब नथुनिया हिलेला भभुआ मोहनिया। पहिरालू तू जब नथुनिया हिलेला भभुआ मोहनिया। तू चकाचक लागेलू तू चकाचक लागेलू। कमरिया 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 करे लपालप लॉलीपॉप लागेलू। कमरिया करे लपालप लॉलीपॉप लागेलू। तू लगावलू जब लिपस्टिक हिलेला आरा डिस्टिक। तू लगावलू जब लिपस्टिक हिलेला आरा डिस्टिक। जिला टॉप लागेलू ओ जिला टॉप लागेलू। कमरिया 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 करे लपालप लॉलीपॉप लागेलू। कमरिया करे लपालप लॉलीपॉप लागेलू। कमरिया करे लपालप लॉलीपॉप लागेलू। जी हमार हीरो मिजाज बना दिए एकदम। हम रउआ खातिर कितना दूर से चल के आ रहल बानी। गोड़ पिराता दबा दे। अच्छा आओ। बहुत अच्छा लगल आपके Thank you. डांस और परफॉर्मेंस एकदम दबा के गईला। मजा आ गई। ए जितेंद्र बाबू इतना अच्छा गईबा तो कैसे होई। बहुत बढ़िया बहुत ही कमाल और वो हरकत वगैरह सब एकदम टकाटक। थैंक यू। 10 राजेश जी अपन मिजाज में तू गईला है दबा के चाप के गईला है। जिया राजा जुग जुग जिया। 10 में 10 दे तनी तहरा के। ऑल द बेस्ट। Miss Hall, Miss School, Dilata, Jungle.